राजीपाड़ा भारत कर ओर से नागराकाटा प्रखंड के नयासली चाय बगान में एगो कार्यक्रम कर आयोजन करल जाय रहे, जेकर में पद्दापाड़ा कर एगो नया कमेटी कर गठन करल गेलक। पद्दापाड़ा पश्चिम बंगाल पुनर्गठन में नवीन चुनाव में अधिकारी मन का नाम इस प्रकार है: बेल विक्रम उरांव मालबाजार से, दीवान उमेश खालको उत्तर दिनाजपुर से, उप दीवान किरण उरांव फालाकाटा से, रकम उर्वर्स विष्णु उरांव कुमारग्राम से, कहते प्रदीप तिर्की नागराकाटा से, कोटवार जुगल बागवार एवं अन्य अधिकारी मन। गौरतलब है कि पिछले कुछ दिन पहले ही कालचिनी प्रखंड कर सताली में दीवान शिवराव कर अगुवाई में एगो कमेटी कर गठन हो रहे, लेकिन राजीपड़ा दीवान श्री बसंत कुमार भगत गो ई कमेटी के अमान्य घोषित करते हुए कहा कि राजीपड़ा सभा शिव उरांव के कई सारे आरोपों के चलते कमेटी से बर्खास्त करल जाए। ई कार्यक्रम में उत्तर दिनाजपुर से लेके कुमारग्राम फालाकाटा तक कर सदस्य मन उपस्थित रहे। राजीपड़ा में निबंधन होना ही। और दूसरा स्कीम ही जनगणना। जनगणना में एक दिन कर 1 रुपया कर हिसाब से साल भर कर 365 रुपया लेना ही, और वो पैसा डायरेक्ट राजीपड़ा कर अकाउंट में जाए। और एकर से हुई का, जब ये नियर तोहरे राजी पढ़ा कर लाइन में चलबा होले तोहरे अपन अपन अथा पढ़ा में, डाड़ा पढ़ा में, मूली पढ़ा में अगर तोहरे धर्म मंडा या ऑफिस बना ले तोहरे चाहबा और ओकर तोहरे एस्टीमेट बजट बनाबा कि नहीं हमार यहाँ जो ही कि भवन बना ले इतना रुपया लागत, मान के चला तोहरे कहला कि 5 लाख रुपया लागत, तोहरे पादा पढ़ा कर थ्रू जो ही राजी पढ़ा में तोहर चिट्ठी गई तो तोहके मन के डायरेक्ट राजी पढ़ा से तोर ये न का कला कौन बगान है कि नए सिली कर खाता में जो है डायरेक्ट 5 लाख रुपया हो। कोई आज हम इनकर पुनर्गठन पादा पढ़ा कर होलक नयासली चाय बागान में पादा पढ़ा कर यहाँ कमेटी चुनल गेलक, नवा निर्वाचन होलक। इकर में महिला अध्यक्ष भी चुनल जाए, महिला सम्मति कर माने सिंगनी दायकर ग्रुप भी चुनल जाए और पादा पड़ा कर गठन भी करल जाए। और एक कमेटी में कहाँ कहाँ से रहा है, आज कल बैठक में कहाँ कहाँ से आदमी मना है और कमेटी में के मन के जाए? आज हम इनकर यहाँ से बकुड़ा से भी आए, बकुड़ा से आए, उसके बाद में वर्धमान से आए, हम इनकर इस्लामपुर से भी आए, ग्वालपुकुर आए, फिर नेपाल वाला आए, चोपड़ा आए, फिर हम इनकर कुमारग्राम इन्हें हो गया तो फालाकाटा, इन्हें टोटल माने पूरा हम इनकर उत्तर उत्तर बंगाल से पूरे आए, प्लस 3 ठो आलदा, एक ठो स्टेट से आलदा है नेपाल से, और दूसरा बात हो गया 2 ठो डिस्ट्रिक्ट आलदा है, एक ठो बकुड़ा और एक ठो बर्धमान। और इकर में जे पद में जे देवल जाए चुनल जाए, बेल चुनल जाए विक्रम उरांव, दीवान चुनल जाए उमेश खालको, उप दीवान चुनल जाए किरण उरांव, राका उर्बा चुनल जाए विष्णु उरांव, काहतो चुनल जाए प्रदीप तिर्की, सहायक काहतो चुनल जाए विजय उरांव, विष्णु उरांव। सभा कर विषय क्या है? सभा कर विषय रहे पादा पढ़ा पश्चिम बंगाल कर पुनर्गठन, पदाधिकारी बनकर पुनर्गठन ले जो है मनोनीत करे कर ये प्रोग्राम रहे। और एकर जो है कि चिट्ठी निकल रहे 9 नवंबर के कि 30 नवंबर के जो है कि आवे वाला 30 नवंबर के पुनर्गठन कर कार्यवाही ले बैठक रखल जाए है किसे करके, और वो आज जो है कि बैठक में वो संपन्न होलक। सुने में अलग कुछ दिन पहले सताली बगान में भी यह संगठन कर कमेटी गठन हो रहा, तो वो कार्य और ये कार्य ये सताली चाय बगान वाला जो है ओकर में शिव टप्पो है, ओकर से 2018 से लेकर 2025 तक कर I card, जाति प्रमाण पत्र और जनगणना कर जो है जो पैसा लेवल गलक समाज कर बीच में, वो पैसा कर हिसाब जो है कि हमें राजी पढ़ावट से जो है कि अगस्त महीना में मांग रही, जेकर रिपोर्ट 20 अगस्त तक देवे के रहे, और 24 अगस्त कर राजी पढ़ाकर बैठक में जो है कि शिव टप्पो के जो दीवान रहे ओके बुलाल गेल रहे, लेकिन वो नहीं आलक। नहीं आवे के कारण राजीव पढ़ाकर जो कार्यकारिणी कमेटी है ओके समाज विरोधी और पढ़ाकर लाइन में नहीं चले के कारण ओके बर्खास्त कर दिलक। तो ओकरे चलते वो जो है आनन फानन में जब राजीव पढ़ावट से जो है कि पुनर्गठन का डेट फिक्स करके करे कर चिट्ठी निकललक, तो वो 20 नवंबर के चिट्ठी निकाललक आनन फानन में और 25 नवंबर के जो है अपन गठन करे, जो जो राजीव पढ़ाकर संविधान कर विपरीत में है। राजीव पढ़ाकर संविधान कर धारा 20 में एकदम स्पष्ट करल गेल है कि राजीव पढ़ा का पुनर्गठन राजीव दीवान के उपस्थिति में जो है कोई भी पादा पढ़ा का पदाधिकारियों का गठन किया जाएगा, लेकिन वो उसे नहीं करके वो अपन उहापोह कर स्थिति पैदा करके जो है अपन अलग से गठन करे। तो राजीव पढ़ा वो कमेटी के मान्यता देवल या नहीं देवल है? नहीं, राजीव पढ़ाओ कमेटी के मान्यता नहीं देवल। ये ले नहीं देवल कि जे भी पदाधिकारी के जो है कि ए, ए, पद से जो है कि ओकर कार्यकाल रहते हुए अगर बर्खास्त कर दिलक, ओके लाइफ टाइम तक जो है पढ़ा कर पदाधिकारी नहीं बनाना। मैं बसंत कुमार भगत, राजीव दीवान राजीव पढ़ा, जो अभी की स्थिति में पूरा विश्व लेवल का राजी, मतलब उरांव भाषा में राजी है, जिसको पूरा विश्व लेवल में जो है मान्यता है। वहीं दोसर बटे ई विषय कर खंडन करते हुए श्री उरांव उल्टा राजीव पाड़ा कर दीवान बसंत कुमार भगत कर ऊपरे आरोप लगालाई और कहलाई कि राजीव पाड़ा से खुद उके बर्खास्त कर देवल जाहे, लेकिन फिर भी वो आपन मनमानी तरीका से बंगाल कर आदिवासी समाज के गुमराह करत है। सबके जय धर्म, जय आदिवासी, जय पढ़ा। तो आज इस मीडिया मीडिया के माध्यम से बताए चाहती कि आज हमरे पूरा पश्चिम बंगाल जे पदा पढ़ाकर जे हमरे 25 तारीख के जो चुनाव कर ली, जेकर में हमरे कर जे पदाधिकारी जेकर जे चुनाव होलक, सेकर हमरे कर आज बसंत कुमार भगत जे ओके गलत बताए के लगी है। तो मैं बताए चाहूँ ना एकर बारे में कि 28/9/2025 के राजीव पढ़ाकर बैठक हुई रहलक। तो उस राजीव पढ़ाकर आम सभा में बसंत कुमार भगत कर द्वारा ओके उस कार्यक्रम में बोलल जाए रहलक, लेकिन उस कार्यक्रम में वो अटेंड नहीं होलक और से खने ओकर जे कुछ कार्यक्रम ओकर सही तरीका से नहीं होए कारण से आज ओके पूरा राजीव पढ़ा, परसा पान राजीव पढ़ा और ई डिपू बगीचा वाला जे सुखदेव भगत दोनों मिलके, दोनों कहा तो राजीव कहा तो मिलके, दोनों जन मिलके और बसंत कुमार भगत के और साथ में पूरा राजीव पढ़ा के भंग करल जा है। लेकिन एज भंग करके भी एज बसंत कुमार भगत अपन मनमानी के तरीका ढंग से एज बंगाल में आए के और जगह जगह में छोटे छोटे आम आम साधारण इंसान से बैठ के आदमी के वो गोट गलत गलत प्रचार प्रसार करे के लगे है। सेकर से हमरे उकर जितना भी वो प्रचार करा थे सके हमरे पद्दा पड़ा पश्चिम बंगाल के ओर से हमें खंडन करीला, कहे कि आज हमरे पूरे पश्चिम बंगाल के बनाए में हमरे कर जो हमरे राजीव पढ़ा कर द्वारा हमरे काम करते करते आज हमरे लगातार पश्चिम बंगाल में हमें काम करत थी। देखे सका था 5 साल हमरे से काम कर ली। इस काम करे के दौरान हमरे अपन समय समाज में पूरा अपन निछावर कर ली और जे मन एखन जे दीवान बने के लगी हन पदा पढ़ा कर जे कुछ आदमी मने जे कि कभी 5 साल में जिम्मेदारी देवल रहलक, लेकिन वो अपन जिम्मेदारी के नहीं करके आज वो मन अपन राजनीतिक सत्ता के बचाए के लगिन मने राजनीति करके लग रहे हैं। लेकिन आज हमरे लगातार समाज के काम करते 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 सब देखे सका था, हर जगह में हमरे फेसबुक या यूट्यूब के माध्यम से हो या व्हाट्सएप के माध्यम से हमें सबके अवगत कराते आवत थी। लेकिन आज आज बसंत कुमार भगत के द्वारा जे हमरे ऊपर टिप्पणी करत है कि नहीं एक हिसाब किताब मंगल जाए रहलक, तो वो गोट जे कहा थे आज सबका पारिवारिक घर गृहस्थी का समस्या हो सकेला कि आज हमके आज हम हमरे जेखाने हमरे हिसाब दिली तो मन कर जाने सका था कि जेखाने बनचुका में हमरे एक ठो बैठक हुई रहे, जीतपुर जो जगह है वहाँ बैठक हुई रहे, सेखाने पूरा सभा के बुलाए के जेखाने रेल बेल रहलक रंजू राव ओकर उपस्थिति में हमरे पूरा अपन अपन हिसाब किताब देवल जाए रहलक। सेखान सबका स्वीकृति यहाँ सबके सही है कहलें, ओकर बाद में मने अपने अपन जाए के मन आदमी के भड़काए शुरू कर कि नहीं हिसाब किताब में सही नखे। तो सभा में जब बैठक होइला सभा में ही निर्णय होके चाहिए कि सही है नखे। तो एज रंजू राव मन जे मन हन एज मन का करत हन, एज ऊ मन समाज के बंगाल में तोड़े कर काम करत हन और बसंत कुमार भगत एज अपन फायदा कर लगिन अपन सब सपोर्टर कर लगिन का करत है वो बंगाल में आए के यहाँ के भोला भोला जनता के भड़काए के लगे आज ओके। तो 28 कर देवल जा है 2025 में, फिर भी जगह जाए के गोटा समाज के भड़काए का काम करत है, बरगलाए का काम करत है, भ्रमित करे दिग भ्रमित करे के लगे। तो एकर से हमरे हमें हमें अपन एगो पौधा पढ़ा दीवान कर हो एक नाते मोई बताए चाहत जनता के कि उनका झांसे में ना आवा। काले कि ई मने समाज के जोड़े के नहीं, ई मने तोड़े कर काम करे के लगे हैं। और ई मने आज राजीपड़ा जे संविधान है, उस राजीपड़ा संविधान के भी साथ साथ छेड़छाड़ कर रहे मने। काले कि विक्रम भगत कर जो संविधान रहलक, उस विक्रम भगत बाबा का संविधान से पहला ओकर में व्यवस्था चलत रहलक, व्यवस्था गठन कर रहलक। लेकिन 2004 के बाद में जे संविधान के जे बदलाव देवल जा है, इस संविधान में सीधा कहल है, संस्था का नाम कहल जाए, वहाँ व्यवस्था का नाम नहीं कहल जाए। तो इका लेकिन हमरे से हमें आवाज उठा ली कि संस्था कहले हमें व्यवस्था में चलीला और व्यवस्था नॉन जुडिशियल सिस्टम है के और संस्था जुडिशियल सिस्टम है के। तो हमरे जब व्यवस्था चला थी, तो हमरे अपन जे नॉन जुडिशियल सिस्टम से हमें काम करे के लगी। तो हमरे जब कहा थी, तो मन के लगा थे ठेस। तो ये सब बात कह के हमरे जब वो कहा थी, तो मन के लागे के लगे, तो उ मन के ये गुस्सा निकले के लगिन, ये अपन फायदा कर लगिन। एगो का करत है, हमरे के बदनाम करे के प्लानिंग करे के लगे। तो एकर में हमरे एकदम हमें खुश ना थी। आज हमरे पदा पड़ा गठन कर दिली 25 तारीख के यही महीना में। तो यह यह यहाँ से एगो लेटर भी जारी हुई राजीपड़ा कर द्वारा, कहतो कर द्वारा, जो काले कि राजीपड़ा का कहतो एक ठो न्यायिक व्यवस्था के साथ चलाएला, एगो ओकर प्रशासनिक विभाग कर काम करेला। काले कि सुप्रीमो है के, राजीपड़ा कहतो सुप्रीमो है के, ओकर द्वारा निर्गत हुए पत्र कि जे भांग हुई जाए है राजीपड़ा कर, तो मन जबरदस्ती जे जबरदस्ती बसंत कुमार भगत जब जाए जाए के जगह जगह में जाए के वोट आदमी के भड़काए के लगे, मनमानी तरीका से काम करके लेकर। तो इका लगन इका झांसे में ना हुआ, इतने मैं अपन विनती विनती करूँ ना और इतने करके मैं अपन बात के अंत करूँ ना।